बटुक मुरारी बापू जी से निवेदन कर रहा हूं कि आप आए और 2 भजनों की प्रस्तुति आज के कार्यक्रम में आप दे। बोल भूरिया बाबा की सुंदर लाइव भास्कर, ये पूरी मल्टीमीडिया टीम यहाँ पे लगी हुई है। सुंदर लाइव मल्टीमीडिया टीम का भी बहुत बहुत आभार। मैं बीच में बोल रहा हूँ, पिछले 20 सालों पहले मैंने बटुक बापू जी को सुना था और शिवगिरी जी महाराज के गुजराती में सबसे ज्यादा भजन सुर मंदिर कैसेट के माध्यम से यदि सबसे पहले इस दुनिया में पहुंचाए हैं तो ऐसे बटुक मुरारी जी है। मैं चाहता हूं जोरदार ताली बजा के एक बार बापू का अभिवादन करें। स्वागत। चेतन जी कहाँ हैं? इधर से आ जाओ, इधर से। देखिए सभी के लिए तालियां बजाए, एक बार हमारे चेतन भाई के लिए भी जोरदार तालियां बजाए। गुरु भक्ति का परिचय आप दे रहे हैं। जब आंख मेरी खुले तो प्रीत शिवगिरी महाराज के धाम की हो। पाश्चात्य संस्कृति के दौर में युवा ऐसो आराम की जिंदगी जीने की चाहत रखते हैं और जब ऐसे युवा धर्म के प्रति जुड़ करके एक आयाम स्थापित करने का जो संकल्प आपने उठाया है, आंख मेरी खुले तो प्रीत शिवगिरी जी महाराज के दरबार की हो और जब आंख मेरी बंद हो तो यादें भी शिवगिरी जी महाराज के दरबार की हो। मर भी जाऊं तो कोई गम नहीं, मरते वक्त मिट्टी भी शिवगिरी जी महाराज के दरबार की हो। चलिए बटुक मुरारी बापू जी को सुन रहे हैं। बोलिए गजानंद महाराज की, शिवगिरी महाराज की, पूज्य चंदनगिरी बापू की, पूज्य गणेश गिरी बापू की, पूज्य रविगिरी बापू की। तो स्वजनों, भारतवर्षनी धरती में राजस्थान धरती અને રાજસ્થાનની ધરતીમાં આજે એક ઐતિહાસિક પ્રાણ પ્રતિષ્ઠા મહોત્સવ કાર્યક્રમ થાય છે સ્વજનો, જે ઐતિહાસિક કહેવાય છે કે આટલો મોટો મંડપ મેં ક્યાંય ભાળ્યો નહોતો સ્વજનો। અને કદાચ મંડપ તો ભાળ્યો હોય પણ આટલો મંડપમાં જેટલા બેઠા એનાથી તો 12 ભક્તો ઊભા છે સ્વજનો। આ તાળીઓના ગગડાટ આ પ્રકાશભાઈના નામની તાકાત છે સ્વજનો। આ ભજન કર્યું છે તો મારે એ કહેવું છે, સત્ય કહેવું છે કે અમારે રાજસ્થાનની ધરતીમાં પ્રકાશભાઈએ છેલ્લા કેટલાય વર્ષોથી ખાલી ભજન નથી ગાયા પણ તમને બધાને જગાડીને રહ્યા છે અને ધર્મનો જય જયકાર કર્યો છે સ્વજનો। એનું નામ ભજન કર્યું કહેવાય। તો આજે આ ઐતિહાસિક એમના કાર્યક્રમમાં મને પણ પૂજ્ય ગણેશગીરી બાપુ અને રવિગીરી બાપુનો હુકમ છે કે શિવગીરી બાપુના 2 વાણી કરો। જો કે પ્રકાશભાઈના વાણી તો અમને સાંભળવી ગમે સ્વજનો। અમારી ગુજરાતમાં વાગતા હોય, અરે આ વર્લ્ડની અંદર એવી રાજસ્થાનની ધરતી પોતાનું ભજન ચાલતું હોય ને ગમે ત્યાં तो मानस ने कहू पड़े कि आ राजस्थान से।
એ ગળામાં એટલી તાકાત છે સ્વજનો, એમના આચરણમાં એટલી તાકાત છે. તો આજે શિવગીરી બાપુને આપણે યાદ કરીએ. બાપુનું વરદાન છે કે બાપુના ઘૂઘરા ગાઈએ એટલે બાપુને હાજરી આપવી જ પડે છે. પ્રકાશભાઈ, જાસોરમાં બિરાજતા જોગી તમે અવધૂનો અવતાર, જોગી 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 પહાડોના જોગી, જાસોરના જોગી, ઓજી દર્શન કરતા બધા દુખડા મટી જાય મટી જાય મટી જાય. પહાડોના જોગી બાવા, જટાવાળા જોગી બાવા જેને મળી જાય. નયન તો દિશે રળિયામણા જોગીના, અરે કંચન વર્ણો જેનો દેહ, ઓજી દર્શન કરતા દુખડા એ મટી જાય. જાસોરના જોગી બાવા જેને મળી જાય, એ આબુરાજના બાવલિયા જેને મળી જાય. આ ગમ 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 ઘૂઘરા બાજે દેખો આવે શિવગર બાવો, ગમ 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 ઘૂઘરા બાજે દેખો આવે શિવગર બાવો. ઘોડીને ઘૂઘર માળ પહેરાવે ઢોલતા આવે શિવગર બાવો. આ રાજસ્થાન વાસંગી જોગી બાવા, જોગી બાવા, અરે જોગી બાવા, જોગી બાવા, ગમ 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 ઘૂઘરા બાજે દેખો આવે શિવગર બાવો. ઘોડીની ઘૂઘર માળ પહેરાવે ઢોલતા આવે શિવગર બાવો. બાપુ જય હો, વાહ બાવાજી, વાહ બાવાજી, વાહ બાવાજી. ડક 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 ડકલા ડકલા, ડક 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 ડકલા વાગે, ડક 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 ડકલા વાગે ને ભૂતડા લાવે શિવગર બાવો. ઢાકણા ભૂતડા ભેળા કરી રાસ રમાડે શિવગર બાવો. એ પહાડોના જોગી આવે, જોગી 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 મુજા દલડા, જોગી બાવા, જોગી બાવા, જોગી બાવા. ઘોડીને ઘૂઘર માળ પહેરાવે ને ઢોલતા આવે શિવગર બાવો.
ડમરા ડમરા ડમરુ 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 એ બાબાજીના ડમરા વાગે પછીવાળા બાપુ બનાસના બાવલિયા ડમ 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 ડમરુ વાગે ઢાકણા લાવે શિવ ગરબાઓ ચોટલા વાટે જોડીમાં રાખે શિવ ગરબાઓ જોડીને ઘૂઘર માળ પહેરાવે ને ડોલતા આવે શિવ ગરબાઓ ગમ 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 ઘૂઘરા બાજે પહાડોના જોગી પહાડોના જોગી આવે જોગી મુંડા તલડાના જોગી ઘોડીને ઘૂઘર માળ પહેરાવે ડોલતા આવે શિવ ગરબાઓ સરકારી બસ વાહ રાજસ્થાન વાહ રાજસ્થાન વાહ રાજસ્થાન પાપિયાને તોરે ડંડા મારી રામ બોલાવે શિવ ગરબાઓ ડાકણાને તોરે ડંડા મારી રામ બોલાવે શિવ ગરબાઓ આ ઘોડીને ઘૂઘર માળ પહેરાવીને ડોલતા આવે શિવ ગરબાઓ એ જાસરના જોગી આવે પહાડોના જોગી આવે જોગી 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 આ ગમ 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 ઘૂઘરા બાજે અરે ઘૂઘરા બાજે રે બાબાજીના આ ઘોડીને ઘૂઘર માળ પહેરાવી ડોલતા આવે શિવ ગરબાઓ સમરે બાપુ એ બાપુ એ બાપુ ભેળા રે જો શિવ ગરબાવા આ બાળ બટુકતો સમરે બાપુ ભેળા રે જો શિવ ગરબાવા ઘોડીને ઘૂઘર માળ પહેરાવે ડોલતા આવે શિવ ગરબાઓ ગમ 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 ઘૂઘરા બાજે દેખો આવે શિવ ગરબાઓ આખડા ભૂતડા બેડા તારી આશ્રમ આડે શિવ ગરબાઓ દેખો આવે શિવ ગરબાઓ દેખો આવે શિવ ગરબાઓ દેખો આવે શિવ ગરબાઓ
વારે વાહ, આખા મંડપ પ્રકાશભાઈ ઊભો થઈ ગયો અને હમાડવા હાથ પસ થઈ ગયા. અને હું ડાયરેક્ટ જુનાગઢ થી આવું છું, કીર્તિભાઈની રાવટીથી જ, અને સીધા પ્રકાશભાઈની રાવટીએ જેવો આવ્યો એવો અહીં ગિરનારના દર્શન થઈ ગયા. આજે ગિરનાર ખડો થઈ ગયો સંતો. ભાઈ ભાઈ તમારા પ્રેમને, તમારા ભાવને. હવે એક નાનકડું ભજન પ્રકાશભાઈ નો આદેશ છે એટલે બે વાણી જી, કે જે રાજસ્થાનના શબ્દો 35 વર્ષ પહેલા મેં ગુજરાતની કેસેટમાં મૂક્યા હતા. संत मिलन को चालिए तजी मोह माया अभिमान, अरे वो तो जू जू पग आगे धरे तो कोटि के यगन समान. साउंड ऑपरेटर के पास में जितने भी भक्त खड़े हैं उनसे निवेदन कर रहा हूँ, साउंड सिस्टम बंद हो जाएगा. आपसे निवेदन, थोड़ी सी वहां जगह बना ले. आप आगे जो खड़े हैं आपसे भी निवेदन कर रहा हूं, बैठे. इतना सुंदर ये कार्यक्रम चल रहा है पूरी मर्यादाओं के साथ, अनुशासन के साथ. तो मेरा आप सभी से निवेदन रहेगा, आप सभी जहां जगह मिले एक बार बैठ जाए. भैया आप भी बैठो एक बार. बीच में जो खड़े हैं आपसे भी निवेदन कर रहा हूं, बैठ जाए आप सभी. बहुत सारी जगह है, पुलिस प्रशासन का पूरा सहयोग आज के कार्यक्रम में मिल रहा है. और मंच पर संतों के अलावा, अतिथियों के अलावा जितने भी भक्त मंच पर बैठे हैं, आपसे मेरी हाथ जोड़ के निवेदन है वह यह जगह बिल्कुल खाली कर दे. मंच क्षमता से अधिक भर चुका है. आपसे निवेदन कर रहा हूं, जो अतिथियों के अलावा, संतों के अलावा जितने भी सज्जन बैठे हैं, जब तक आप यहां से उठोगे नहीं तब तक कार्यक्रम यहां से आगे नहीं बढ़ेगा. पहले एक बार मंच पूरा खाली कर दे. आप सभी से निवेदन कर रहा हूं, बोल शिवगिरी जी महाराज की. ये जोश, ये उत्साह, ये उमंग गुरु के प्रति जो समर्पण का भाव है, क्योंकि जब आप लोगों की शक्ति देखी, और आसमां को निहारती जमी देखी, इतिहास गवाह बन गया है. शिवगिरी जी महाराज के भक्तों की इतनी जबरदस्त भक्ति देखी. વાહ, આપણા એલાઉન્સર સાહેબે જે વાત કરી એ બધા નોંધ લેજો સ્વજનો, કારણ કે બહુ ભીડ થઈ જાય, મંડપમાં હલાહલ થઈ જાય તો કાર્યક્રમ બગડી જાય. એના માટે આપણી જવાબદારી છે. એટલે બાપા બધા આજે એમ ગોઠવાઈ ગયા એમ હલન ચલન ન થાય, કારણ કે આ તો જેમ કીધું એમ ઐતિહાસિક ભૂમિ અને ઐતિહાસિક કાર્યક્રમ. तो कटड़े सुआवे, अरे कानो कानो कानो, कटड़े सुआयो कान की कटड़े सु, राधा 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 रानी, राधा रानी राधा रानी. कटड़े सु आवी गयो आवो शिवगर जटाधारी. सब मुरली बजावे, सब डमरू बजावे, बाबा मोरली बजावे, बाबा डमरू बजावे रे, बाबा मोरली बजावे रे, बाबा शिवगर जटाधारी. सुवानो रे मारो शिवगर जटा, कान जी जरूकाती राधा राधा रानी.
આવી ગયા આવો શિવગર જટાધારી પાડો તું આયા રે મારા શિવગર જટાધારી આ સોરથી આવ્યા રે આવો શિવગર જટાધારી ડુંગર સોગાયા રે મારા શિવગર જટાધારી બબ મોરલી બજાવે બબ ડમરૂ બજાવે બબ મોરલી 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 પણ કેવી મોરલી હતા 16 વર્ષના રાધા 14 વર્ષના કાનજી ને 16 વર્ષની રાધા એવા 12 વર્ષના હતા બાબોજી શિવગર જટાધારી अब मोरली बजावे अब डमरू बजावे अब मोरली बजावे अब डमरू डमरू टाक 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 बाबा डमरू बजावे रे अब शिवगर जटा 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 डमरू बजावे रे मारो શિવગર જટાધારી वाह संगीत वाह जय हो बर्फी जमे कानो ए हलवो तो राधा रानी बर्फी जी में कानो हलवो तो बर्फी जी में कानो हलवो तो राधा रानी बर्फी जमे कानजी हलवो तो राधा रानी अरे बर्फी जी में कानजी हलवो तो राधा रानी एवा गाजानी चलम पीता बाबो शिवगर जटाधारी अब मोरली बजावे बाबो डमरू बजावे बाबो डमरू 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 बाबो डमरू बजावे बाबो डमरू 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 अब मोरली बजावे रे मारो शिवगर जटाधारी अब मुरली बजावे रे मारो शिवगर जटाधारी
पहाड़ों ना जोगी अब तो बाबाजी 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 पहाड़ों ना जोगी अब तो लजा भगतो नी राखजो अभी बाल पट्टू करनी विनती मन चरण ले जो धारी अब मोरनी बजावने कटड़े सुआवे कान की कटड़े सु राधा रानी कटड़े सु आवी गारे आओ शिवगर जटाधारी आओ शिवगर जटाधारी आओ शिवगर जटाधारी आओ शिवगर जटाधारी बोलिए शिवगर जी महाराज की बहु आनंदनी साथे આપણા રાજસ્થાનની ધરતીના પણ અત્યારે તો વર્લ્ડમાં નામ એમના કાર્યક્રમમાં પણ બે વાણી મને કરવા મળી એ ભાગ્યની વાત છે એટલે સંગીત સાઉન્ડ આ બધું જોતા નહીતર ચાર કાળીએ હું ગાઉં નહીં આટલું ઊંચું પ્રકાશભાઈના અવાજે મેં ગાયું ને અમે ચાર સફેદે ગાવાવાળા પણ જરા પણ તકલીફ ન પડીને આનંદ આવી ગયો એટલે એકવાર જયનાદ કરી અને પાછા એલાઉન્સર સાહેબને આપણે હૂંફીએ નમઃ પાર્વતીપતિ હાર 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 हर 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 महादेव महादेव हर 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 महादेव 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 हरिओम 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 महादेव महादेव हरिओम। एक बार बटुक मुरारी बापूजी के लिए जोरदार तालियां बजाओ। बहुत बेहतरीन तरीके से आपने दो भजनों की प्रस्तुति दी। बाबूजी राठौड़ के भजन की जो फरमाइश है वो यहां से हम पूरी करने जा रहे हैं। बोल बाबूजी राठौड़ की, दोनों हाथ उठा करके बोल बाबूजी राठौड़ की, गौ मात की। और आगे जितने भी युवा साथी है, युवा तरुणाई है, जो भारत के भविष्य है, एक बार अपने स्वयं के लिए जोरदार तालियां जो बजाओ। पीछे लोग खड़े हैं वो बैठ जाओगे अब। पीछे जितने भी सज्जन खड़े बैठ जाएं। ये बटुक जी महाराज के भजन के चक्कर में आप सब लोग आगे आगे देखो बटुक जी ने कैसी कृपा कर दी देखो आप। लेकिन कोई नहीं,